बम चलाए चाहे गोली चलाए बनिया संग हमला लड़ना है। आज करण गुरु के संग मां सतनामी समाज भले जेल के अंदर चढ़ना है। देखिज बनिया सतनामी समाज के लगे हवे बाजार ला जाके वहाँ रिपोर्ट लिखा दी भेजिज पुलिस कई कारला 103 झड़ला जेल में लेग के भर दिजगा। 1986 में न्यायालय में मुकदमा चला के बाड़ा ला मुक्ति कर दिजगा। बाड़ा अपना बो जैत खाम गड़िया बो सतनामी मन मुस्काइन है। चाबी दे बनिया खड़े मझनिया बनिया ला उहाँ ला भगाइन है। अमरदास धाम तेलासी बाड़ा लाहू अमरदास धाम तेलासी बाड़ा ला। गुरु अमरदास धाम तेलासी बाड़ा लाहो गुरु अमरदास धाम तेलासी बाड़ा ला। अमरदास धाम तेलासी बाड़ा लाहू अमरदास धाम तेलासी बाड़ा ला। तैना लूटी रहे बनिया गुरु अमरदास धाम तेलासी बाड़ा ला। तैना गाई रहे बनिया गुरु अमरदास धाम तेलासी बाड़ा ला। बेमानी करे 1907 मेरे 1907 में बेईमानी करे 1907 मेरे 1907 में। काली खापड़ ही हावे नो है तुर बाप के रे नो है तुर बाप के। काली खापड़ ही हवा नो है तोर बाप के रे नो है तोर बाप के। बेमानी करे 1907 मेरे 1907 में। बेईमानी करे 1907 मेरे 1907 में। काली खापड़ ही हावे नो है तुर बाप के रे नो है तुर बाप के। काली खापड़ ही हवा नो है तोर बाप के रे नो है तोर बाप के। नहीं ते उतर बोया खाड़ा माँ गुरु अमरदास धाम तेलासी बाड़ा ला। तैना लूटे रहे बनिया गुरु अमरदास धाम तेलासी बाड़ा ला। तैना गाई रहे बनिया गुरु अमरदास धाम तेलासी बाड़ा ला। गुलामिक ताकत मेरे हमला डरवाए रे है हमला डरवाए रे है। गुलामी ताकत मारे हमला डरवाए रे है हमला डरवाए रे है। 103 झनला जेल करवाए रे है जेल करवाए रे है। 103 झल्ला जेल करवाए रे है जेल करवाए रे है। गुलामिक ताकत मेरे हमला डरवाए रे है हमला डरवाए रे है। गुलामी ताकत मारे हमला डरवाए रे है हमला डरवाए रे है। 103 झनला जेल करवाए रे है जेल करवाए रे है। 103 झल्ला जेल करवाए रे है जेल करवाए रे है। नहीं ते पर जाही था पाड़ा गुरु अमरदास धाम तेलासी बाड़ा ला। तैना लूटे रहे बनिया गुरु अमरदास धाम तेलासी बाड़ा ला। तैना गाई रहे बनिया गुरु अमरदास धाम तेलासी बाड़ा ला।
के हाथ से गा मुक्ति कराना हवे, मुक्ति कराना हवे। बनिया के हाथ सुलगा मुक्ति कराना हवे, मुक्ति कराना हवे। आज कारण बाबा सोचीन बाढ़ छोड़ाना हवे, बाढ़ छोड़ाना हवे। आज कारण गुरु सोची बाढ़ छोड़ाना हवे, बाढ़ छोड़ाना हवे। बनिया के हाथ से गा मुक्ति कराना हवे, मुक्ति कराना हवे। बनिया के हाथ सुलगा मुक्ति कराना हवे, मुक्ति कराना हवे। बनिया जाते हैं भूतबाड़ा माँ गुरु अमरदास धाम तेलासी बाड़ा ला। कहना गाए रहे बनिया गुरु अमरदास धाम तेलासी बाड़ा ला। कहना लूटे रहे बनिया गुरु अमरदास धाम तेलासी बाड़ा ला। गुरु अमरदास धाम तेलासी बाड़ा ला हो, गुरु अमरदास धाम तेलासी बाड़ा ला। गुरु अमरदास धाम तेलासी बाड़ा ला हो, गुरु अमरदास धाम तेलासी बाड़ा ला। गुरु अमरदास धाम तेलासी बाड़ा ला हो, गुरु अमरदास धाम तेलासी बाड़ा ला। कहना गाए रहे बनिया